एला कथे शक्ति घाट संगवारी हो। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन ला पता होही संगवारी हो कि अभी मैं बार जंगल के बीचों बीच मोर जीजा घर में हूँ। तो अभी फिलहाल हमन ये औरई रोड, ठीक है, औरई रोड रास्ता ये देख सकत है, ये दे, ये वाला, ये रास्ता हो जाथे बार, ठीक है, दोनों को ज्वाइन है। तो ये देख सकत है, ये जगह एक ठो हेबे, का कहे जीजा? एला कथे शक्ति घाट संगवारी हो। तो चलो आप मन ला दर्शन कराथों, यहाँ माता है ना, माता के दर्शन करथन, अब आप मन ला दिखाथन। तो देख सकत हो संगवारी, कुछ इस प्रकार से जीजा हमर पाँव पर के आ गिस ना, मुस्कुरात नहीं है आज। तबीयत थोकन खराब है। तो चलो आप मन ला मैं दिखाथों संगवारी हो, यहाँ पर शक्ति घाट माता के छोटे से एक खूबसूरत से मंदिर है, ठीक है। तो आप मन देख सकत हन संगवारी, खूबसूरत से पत्थर के बने गे हे शक्ति घाट औरई माता। प्रणाम माता, शरण है। तो आप मन दर्शन कर लो, थोड़ा सिनेमेटिक शॉट ले लेथों। तो संगवारी, आप मन ला दर्शन कराए संगवारी, खूबसूरत से एक छोटे से टॉपिक मिल गे, तो आप मन ला मैं ह गुजरत हूँ रास्ता से, तो आप मन ला बता दे हूँ, अगर ब्लॉग का वीडियो अभी अच्छा लगिस होही आप मन ला थोड़ा से, तो चैनल सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू और दबा के लाइक करू भाई। तो चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नए के साथ, तब तक के लिए बाय बाय।